শুনো মনে হচ্ছে ফুলমতি আমার গাঁর লোক মকে বহুত ভাল পাইছন ডাক দর্শন এ ফুল কইছন এ ফুল আই লভ ইউ বলছন হেলে क्या करबी रे माँ मोर ना फूल हेले मुझे तो सेमेल फूल मोर पास नहीं कि मोर गंध भी नहीं पूजा लगवानी कि पटे लगवार नहीं क्या करबी मोर महारानी पेछी मुके एक कुले नहीं किसी कुले भी नहीं माचे नहीं मौसे भी नहीं हेले मेजे ने भी नहीं कि मनुष्य ने भी नहीं क्या कर मेरे माँ मोर तो प्लस और माइनस कैंसर ही जाइए नहीं इटा मोर मार दोष नहीं से इटा होचे से ऊपर वाला दोष हे ऊपर वाला मके पठे रे माँ होए गो ये माँ ऊपर वाला इटा भल काला काहे अंग 50-50 करा होए गो ये माँ ऊपर वाला काहे करम करा होए गो ये माँ ऊपर वाला काहे करम करा कर देला हमको बदना हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम इतकी बेले हला जोना नहीं पड़ुछि मारी नहीं पिला गोटे टुकिल गोटे बेटियानी पोसी छोटा छुआ मन के एबे बड़ करिछे हे पिला टुकिल तक रे मां सकाल जो संजे बेले बसले आसत मुई बुढ़ा बुढ़ी रांधी जी को रखिछे आसता हे पिला के रे रंजित लाला ये रंजित लाला ये बे देखो तुम्हारे पड़े बात थिला कहाँ जे तुम्हें लय को चचा दे बाटा ये मां ये रंजित लाला ए गए दादा तमें संग दिला जे हमर भंजा किन बनेलो गिजरू ये रंजित लाला अरे रंजित लाला ए प्रिया करे कर रे छुट्टी ए प्रिया बाबा ओ भूमिष्ठ प्रणाम घेलो बाबा बाबा अरे कहीं के मारी लो मुई तेरा मामा नसरे मुई तेरा नन्ना सही एका कथा बाबा सही एका कथा अरे रंजित लाला गेला भरुचा बाबा मारी
সকাল উঠি করি কেনে যাইছিল বলুছে রে মোর ধন ଏ ମାମା ଜାଣିଛ ନା ମୁଁ ଆଉ କୁଆଡ଼େ ଯିବି ମୁଁ ସେଇ ରାଜଉଆସକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲି। মা রাজওয়াসকে বুলিবাকে যাইছিল ହଁ এনে সবু দেখি করে আসিছি ହଁ ମାମା ପୁରା ସବୁ ଦେଖିକି ଆସିଛି। କ'ଣ କହିବି ମାମା ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଜିନିଷ ମାନେ ଅଛନ୍ତି ସବୁ କିଛି ଦେଖିକି ଆସିଛି ମାମା। ହେ ମାମା আরে মোর গেলা ফোন যা ହେଲେ ତମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବୁଛି। ই মা গুঠি কাজি কইছি রে মোর ধন ହେ ମାମା চারটা পাঁচটা দশটা বুদ্ধি ক ଓହୋ এ তোর ফুল না সমারি নে ମୋ ମାମା ପରି କିଏ ହବ? ହେ ମାମା ଆଜିକି 25 ବର୍ଷ ତଳର କଥା ଯେତେବେଳେ ମୋତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ ଆଉ ମୋ ଭଉଣୀକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ। ହେଲେ ଆମେ ତ ଜାଣିଲୁ ତମେ ହିଁ କହିଛ ଆମକୁ ସେଇ ମନ୍ଦିର ବେଳାରୁ ଆଣି ପାଲି ପୋଷି ମଣିଷ କଲ। ହେଲେ ମାମା ଆଜି ଯେତେବେଳେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା ତମେ ତ କହିଲନି ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ? ଆଜି କୁହ ମାମା ଆଜି କୁହ ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ? হে ভগবান ছোট্টা বেলুনি পিলা তার মার কুয়ার কথা নাকি নেই পচারলা এবে 25 বর্ষ হলা কি মোর মা কি মোর বুয়া কি বলছি এটা কি কেনতা করে আমি ঠকছি রে মোর ধন নেই নেই মুই তোরে মা চোচারেনটা মুই অকরেনটা মুই হচ্ছে খলকারেনটা এনার কথাকে হেনে নি করি হেনাটাকে হেনে নি আনি বেলে মোর খেলা ভাত নি জিগে সেতির লাগি পিলাকে চিন্তা করবে ঠকবি হেলা নেলা কথা কই দিবি পিলা লোকে কান্দি করে ফট করে দেবি পিলা মোর কথা কি বিশ্বাস করবা হে মামা আরে সেপটে যাই কোণ ତମର ଭୋଟର ଭୋଟର ହେଉଛ ଶୀଘ୍ର କୁହ ମୋ ମା କିଏ ମୋ ବାପା କିଏ? ଏ ମାମା ଆରେ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି କୁହ ମାମା କୁହ। ମାମା କହିବି ତୋ ମା ବାପା କଥା ଶୁଣିଲେ ମାମା ତୋ ପାଦର ମାଟିଟା ଖସି ଯିବରେ ଧନ ହସି ଯାଉ ମୋ ପାଦ ତଳର ମାଟି। ତୋ ମା ବାପା କଥା ଶୁଣିଲେ ତୋ ମୁଣ୍ଡରେ ଚରକ ପଡ଼ିଯିବ ପଡ଼ି ଯାଉ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଚଡ଼କ। କିନ୍ତୁ ସେଇ ମୋ ମା ବାପାର କଥା ହିଁ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ଚାହେଁ। କୁହ ମାମା କୁହ ମୋ ମା କିଏ ମୋ ବାପା କିଏ? আরে মোর গেলা ফোন যা ମାମା শুন তোর মা বাপা গোটে ছটিয়া ভুল কলে ହେ ମାମା সেই ভুল লাগি এই কর্ণাটকর মহারাজ ମାମା প্রতাপ সেন তোর বাবাকে কারাগার ভিতরে ভর্তি করে দেলা আরে বাবা সেই কারাগার ভিতরে হাওয়ার ন বলি তোর বাপা মরি গলা রে ধন নাই বাবা তোর বাপার কথাকে শুনি করি তোর মা হে বাবা তোর মা তোর বাবাকে ঝুরি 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 সে भी आर पार के पोले गला रे
ए बाबा थरे खाली कही दियो आपण मिछ कहूचंती बोले अरे मोर रंजित लाला तुई मोर गेला फुल जा ए तोर फुल ना तो के मिछारी करी धनो ए बाबा थरे खाली कही दियो ए कथा मिछ बोले अरे मोर गेला फुल जा बाबा मोर कथा मानबू बाबा से राजार प्रतिशोध नेबू बाबा और कहिल से राजार प्रतिशोध देवी ओ बाबा ठीक कहिच तबे जहा कहिल सेटा केमिति वो संभव हबो अरे रे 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 तुरी पुरानो ना के सामान्य भाबी जीवरे मोर गेला फुल जा ओहो ओ बाबा परी की हबो आगो को अछि राखी पूर्णिमा ए बाबा सेई राखी पूर्णिमा दिने महाराजा तार धुमाधुम यात्रा करसी बाबा ठीक कहिच सेई राखी पूर्णिमा दिने से महाराजा रो तो पितृभक्ति प्रतिशोध नेबू ओ कौन आइडिया दिलो मामा ठीक कहिछ आगो को अछि राखी पुले आउ सही राखी पुले दिलो सही राजा प्रताप सेन को बहुत छाड़े बेले बोले कौशले तार राजो सिंहासनटा हासिल करिबे आउ ता परिवार को छारखार करी देबे हे मामा से दिन ही मो माँ बापार प्रतिशोध अटल हब हाँ रे मोर गेला फुल जा मामा रंजित लाला हे मामा ओ करूच रे मोर धन जानी छो ओ रंजित लाला ऊपर मथुरा जाए मोरेला जे विरोध कला ओ तार कर दिए थिया पाला तिंगना थी ताता थिला थई हे मामा मते भारी भोक लागुछे मामा किछि टिके खाइबा को दबो अरे मोर रंजित लाला मामा मां हम जानि छे तमर दुई भनी तो भूका लुटा मामा रांदी कर रखी दी छे धन जा खाई देबू तोर फन प्रिया के के पूरा रख दी थी ओ मामा ताहले आसु छे बाय बाय मामा ये मां पिलाने कभी कांगी करी थाट करी मोर कथा के तो विश्वास कला का जमी छोटा बिलुनी मके पोसी चेता के सेतिर लगी मके मां भाभी करी मोर कथा के विश्वास कला इटा होचे ए महाराजा रो प्रतिशोध नेबा लगी मोय आसीचे कि रे महाराजा प्रताप सेन मोर जेजे बापार बापा के रंग सजाई थिलु मोर जेजे बापा के रंग सजालु मोर बापा के भी रंग सजालु एबेरे विकलांग राजा मोके रंग सजाइचु मोर ना होइचे फूलमती तोर मोतीटा भरमी जीवारे राजा ए पानी पीवा छानी एंता बुढ़ियानी जलरे छंदी देबे रे भोकुआ राजा पछके पार जानी रे
পচকে পারবো জানি ঠিক আছে এথর মুই পিতৃ সাহায্য করছে এই রজার বিকলাঙ্গ রজার বস বুড়ে দেবি এই হেলে ধীরে ধীরে তার ভিক্ষারি করে দেবি জানিছি রে রজা ছানিনে ফলিছে লাউ এই ছানিনে ফলিছে লাউ এন্তা মন্তর গটে মারি দেবি রে ঠকুয়া রজা ছাড়ি দিবা তোর ভাউ রে ছাড়ি দিবা তোর ভাউ ঠিক আছে नहीं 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 मोर भंचा गला ना हे रजार कथा सुनला के सण पलटी जाई छी तार पच पच मुइनी लगी नी छिले नहीं है जैसी तो केनता करू छी जे ए मां के करे सगर गरगर मटर के करे सगर गरगर मटर चुक चुक चाले रे लो गाड़ी रे मुई तो बिना मालर फुला मालती मुई तो बिना मालर फुला मालती मोला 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 रे चिजा पिरा रे जानिता मुई कोला हांडी नानी रे मोला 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 रे दादू चिजा पिरा रे जानिता मुई कोला हांडी नानी रे बाजरे डर मोहरी दुलकी जीवा खोली बाजरे डर मोहरी दुलकी जीवा खोली दुलकी जीवा छाती रे मुई तो बिना मालर फुला मालती मुई तो बिना मालर फुला मालती क्या करे सगर